कौन लग रे जाओ जाओ ମୋ ମାଣ୍ଡୁଟେ ରିଲି କରିଛି ସିନ୍ଧେଇକି କହିବୁ ଆଇବୁ ଆଣ୍ଟି ଦେଖିବ भाई लंघा झियो रे भाई कही होनी माने पाउजी माने मागन माने भाबुजी नै तू ना केते बढ़िया झियो होई नथियो बोलू आकु ଟିକେ ଦେଖେ पूरा एक्सीलेंट ना गुटे चाउल गोठा आजकल झियो माने पुपला खाइबे खुलो कर दउती माने भाबुजी नै माने कानो पाइसे खंडे मागुनी भाई पाइलो भाई कोन सहरा न खा उठे पकेला ना जे आज कहबो आज रहिला राण काली हबो फगुण कोन कहबो मते दियो उटा आईफोन सागो मते का ठीक लागुन माने से कान कुना कुमा गुन माने निश्चय बा कात्रा आईफोन ला मागियो मरि हबो मुरा चलली तू तो कथा बोल